आजेरो कार्यक्रम। हाव रे। तेरवी निमित्त। शाबास, शाबास। उत्तमराव दासू राजे जाधव, ये हमारो साडू आणि जाधवेर नातीती मारो भाई। हाव नी। येन स्वर्गवास वेगो। हा, हा। आज येन 13 दन वेगे। आज 13 दन वेगे। वा, वा, वा। आणि ओर सुपुत्र, दी बेटा, हा, आणि दी बेटी। शाबास रे। असो परिवार घडान चलेगो छ। हा, हा। आणि या जीवनेन वा, वा, वा। मरणो बी छ आणि जलमणो बी छ। हाव नी। आयरो गाम वेगळो छ। जायरो वेगळो छ। आणि जायरो गाम वेगळो छ। हा, हा। कोनी काई? हा, बर। आयेछा, हा, उगम गामेती। अरे बाबा। आणि जायवाळ छा। हा, मरण गामेन। निज गामेन। हा। करतानी जन्म गामेती आयेछा, मरण गामेन होटो जायेर छ। जायेर छ रे। कोनी काई? हा, हा। जेनच केदिनो ज्ञानेश्वर माऊली। ऐको। उगम गामेती आयेछा, हा, आणि निगम गामेन होटो जायेवाळ छा। वा भाई वा वा। आणि आपण हाव नी। संत केदिने। काय के? जन्म गामेती आयेछा, मरण गामेन होटो जायेर छ। हाव, हाव। भाई चलेगो। चलेगो। 3 दनेर माई वोन सोर नाखे। हाव नी। तिसरो कर नाखे रे। शाबास। 10व्या दने म 10वो कर नाखे। हाव रे। आणि तेरवी म। 13वे दने तेरवी। 13वे दने तेरवी कर नाखे। हा। जर वेतो कतऊ। हाव रे। हमने तरी काय मग? कोनी काई? हा। तम काई काई कररे छो? अरे वा। कुण रोरो छ, कुण रोरो हसरो छ? हा, सेन ओन मालम छ। से ओन मालम छ। हा। जर कत वेतो तो। वा, वा। आणि चेक देखरो तो। हाव नी। पण 13वे दने ताणू आतच रछू। हा, हा। आणि आपण काई काई कररे छा? हा, से देखच। से देखच। हा। आणि 13वे दनेरो निवद लेलतो। हा, तो ओर गामे निकळ जावच। ओर गामे निकळच। हा बा। जर मग दन कतरा लागत जायेन। हा, हा। 13वे दनेरो निवद खातानी। हा बा। वाट झालच। वा भाई। जाता जाता वोन 16 मुकाम वच वाटेन, वोन थेटेन जायेन। हाव नी। कतरा मुकाम वच? 16, 16। 16 मुकाम वच। हा, 17। आणि एक मुकाम हा, हा। 47 दनेरो येवजुना एक रच। वा रे वा। वतरा वोन मुकाम करतो करतो हा, हा, ओर गामेन जावो। ओर गामेन जाणू लागच। हा, हा। असो ई जीवन। अरे। एक मनख्या जन्म मळो छ, ई काई चीज छ। हा। आपणे गोरमाटी समाजेन मनख्या जन्मेन काई कळो कोनती हुशार। कोनी छे। कळो कोनी। कोनी। आपण ई मनख्या जन्म मळो छ, हा, वो जाणरे कोनी, कोनी रे। आणि केनी कळो कोनती। हावनी। जारच केम आपण। हा, हा। व्यसनेम। हावनी। ठसनेम। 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 हा। जे येम जारे छा आपण। तीन वाते। येरमाई गुतान पडे छा तीन वातेर माई। वा, वा, वा। ए सेवा भाया। ए भाया। ई मार भाई तारी सामु आय छ। हावनी। ए जगदंबा याडी। ए याडी। येर आत्मान चिरकाल शांती मळे द। अरे बेसे ना। आणि सुख शांती देवाना देवेर माई वसे द। वा, वा, वा। हाईच हमार विनंती छ। हा। करतानी न। हा। आजेरो अन्नदानेरो कार्यक्रम आणि भजनेरो रामनामेरो ओर शेवटेरो दन छ। हा, हा। करतानी न भजने चालू सुरू सुरू। सगुण। चराचरी वसेवाळ आदिमाया शक्ती। हा, हा। या, तू जगदंबा छी। हा, तूच मर्यामा छी। तूच मर्यामा छी। हा, हा। तू सगुणा याडी छी। अरे बाबा। अन तू ये के हमार गोरवाटी समाजेर माई। हा। एक खंबा हुबो किदी छी। अरे बाबा। वो खंबा हुबो किदी करतानी ना। असे लाईट वो खंबान तार खेचे छे। हा, हा। अन वो तारेन लाईट बांधे छे। लाईट बांधे छे। हा। जनी हमें संसारेम वजाळो पाडे छे। वजाळो पाडे छे। हा, हा। तरी हे जरा भजन को, हा। एक भजन जोड बोलू छु मारो। जोडो, जोडो महाराज। तरी हे। हा। मत जावो तम अंधारेम। हा। ठोकर लागे छे। ए मत जावो तम अंधारेम, होटो आवो वजाळेम, वजाळ। अंधारेर माई काई वछ। हा, ठोकर लागे छे। अन वजाळेर माई काई वछ। हा, दिखाव छे सारी। सारी दिखाव छे। हा। वजाळेम? हा, दिखाव छे। दिखाव छे। हा। अन अंधारेम? ठोकरे खाव छे। ठोकर लागे छे, काटा भंज छे, विचू काटारो डर लागे छे। हा, हा। जन वत ई मनख्या, हा, चमक छे। हावनी। और पण ई हरी नामेर नाम लेन कहा चमकी छी तू? हा, चमकी, अंधारो तरी होत। बरी है। हा। करतानी ना? हा। तोन तो बलावो बापेरी बावो। अंकुरे करती बीज, बीजे करती अंकुर बणे याडी। हा, हा। तूज वेल लगाई छी। अरे बाबा। अन तूज खुडे छी या। हा बा। ई मारो बार जन्म मळ्याळो कोनी। कोनी, कोनी। सेज भजन्यालो केरे म एकलो धोती वाळो करता पेले तिसरे नंबरे माई नंबर येतो मारो। हा, हा। शेवटे घाल दिली। शेवटे घाल दिली। हा। कोनी खाई? हावनी। करता से प्यांडे वाळा भजने लगे साहब, मग धोती वाळो एकलो जुना मन खेळे। कालार कीर्तन सुधारो। कालार कीर्तन। हा। कोनी व्यवहार छेनी मुझी भजन। हा, घणी व्यवहार। घणी व्यवहार छे। पण, हा, ई मनख्या जन्म मळो छे। मळो छे। ये सारू काई काई करे छे। हा, कळी चाय नी। ई कळी चाय, हा, ई कळी चाय। सेज करे छे भजन्या, कोण दिन येईल कैसा? या देहाचा नाही भरोसा। नाही भरोसा। हा। कोनी खाई? हावनी। ई वडन जायवाळो छे एकदम। हा। अन होटो कराय वाळो छे। हा, हा। येर मालम ये वाळो कोनी। वा। थानी एवढी लार, हा, हा। संतेर दोर छे लगावणो लागे छे। वा, वा, वा। जन, हा, वा। जन वर संत ऐसे केदी रे। काय के? पिकले शेंडे कडूपणे गेले. तैसे आम्हा केले पांडुरंगा. बरं खाई। हा, वा। काकडी तो बक्कम भली छे, पण काकडीनी पाक जाणू लागे छे। अन पाकन लार उर जाणू लागे छे, उर जाणू लागे छे। गणेश तो शेष भजनी भजे छे। पण सेवा भान भजन नाही ना। हा। चालू कार्यक्रम सुरुवात करा, सुरुवात। अरे, तोन हाक मारू छु सेवालाल, तोन हाक मारू ए बाबालाल, जलाबिया जोरा। साधू संत उन्मनी ज्योत जगान चले गे। उन्मनी ज्योत जगान चले गे करतानी उदुर नाम लार अंबर रेगे छ। वा, वा। अंबर कुरे गे छ? हा, हा। वो माहीर ज्योत चले गे। हावनी। भजन काढ बेलो माई। हा, हा। आत्मार ज्योतेन जगा रे तू। हा। ये हवारे माई जाईस रे तू। हा। आजी। एकलो जाईस रे, एकलो। तू रे तू। तू रे तू। हा। ये आत्मार ज्योतेन जगाणू लागे। वा, वा, वा। जरा दिवो लगाणू लागे। हा, हा। उन्मनी दिवा कुण कुण लगाए? कुण लगायो? संत तुकाराम माऊली लगायो। वा, वा। ज्ञानेश्वर माऊली लगायो। शाबास। सेवा भाया लगायो। लगायो। संत डॉक्टर बापू रामराव बापू महाराज लगायो। हा, भजन। जन हमार संदीप महाराज केला गो। हा, हा। काई को? काई रे? सेवा भाया सरीकेन होटो बनाओ। हा, वा। कोनी खाई? हावनी। जन नाम निकळो मारे सेवारो। अरे वा। बापुरो। हा, वा। नाम निकळरो छ। हा, हा। करतानीन, ओ सेवा भायारो नाम, सेवा भायारो। एक डोळाती ताका सेवा भायारो। निकळ कर जत बातो बार। एक डोळाती ताका सेवा भाया हो। एक डोळाती ताका सेवा भाया रे। खबळा डोळाती दका सेवा भाया रे। काळ करच। ई काळ करच तोबा तोबा। हा। ए सेवा भाया, तू कुकर सेवा कीदो छी? हा, हा। तार समाजेन तू केन वताजो। हा। पण हा, ए संसारे माई। वा, वा, वा। गुतान पडरे चा, गुतान। अरे, छा। अर्थाने प्रभु, तो वरसर तोन हाक मारे, तोन हाक। अरे। माया जाळाई तो काय जरी खादा। खदा खदा राहू तो सडा दिनी सुजा। वा, वा, वा। ये गोळा मेरी दबारा सेवा भाया रे। मारू दो नया दो मोती वाळा रे। ओ माया फुलदारी सुदी। ओ भाई रे। लाभी जाऊ तो देखउनी सुदिया। माया रे देना वाट हरी रे। बाजार छ सेवा भाया। ही माया जाळेरो डोंगर घणो मोठो कोसळरो छे। वा, वा, वा। आज हमारो भिया आवडी जायदाद, आवडी संतती छोडन चलेगो। हा, वा। अन सेन जाणोच छे। जाहीर छे। हा। तुका केलागो? हा, हा। माऊली केलागो? केन चलेगो? हा। तुका म्हणे धन धन। धनासाठी गेले कैकाचे प्राण. कैकाचे प्राण। हा। कोनी काई? हा। धन कमाया, हा, हा। इस्टेट कमाया, अरे बाबा। से जागे जत रे जाय। हा, हा। आणि शेवटी एकच रुपया लगाडच कपाळेन। शाबास। बुडखातीच छ। तरी ऊ रुपया शेवटी पर आपणे सोबत छ। अच्छा। पण वरो कर्ज फिटेवाळो कोनी, फिटेवाळो। आणि पण काय करायची तू कमाताणी? हा, हा। कोनी काई? हा, कोनी। धन कमायो, खेती कमायो, मा खायू करना। बेटा बोडी मा, नाती पोते मा, रियू करना। ई जीवा पाणी ओ बुडा बुडा छरा। बेटा बोडी मा, रियू करना। जीवा पाणी ओ बुडा बुडा। खाई योगो। धन कमायो, खेती कमायो, रियू करन, खायू करन। बेटा बोडी मा, नाती पोते मा, रियू करन। पण ई जीवड़ा, जीवड़ा पाणी रो बुडबुडा, पाणी रो बुडा। धन कमायो, बेटा बोडी, केन बोलावू? गुलाब, गुलाब आजो जसे। इधर भी आजो। आजो, तू बी आजो नी। आजो, आजो, आता कोण रे आलो, युट्यूब जावं, आजो। मासियान पापीती बचायो रे तारी करपा। तारी करपा रे रे। हो, धन कमाया, खेती कमाया, जायदाद जतरी कमाया, ऊ जागे जतरी जावा, जागे जत। लारा काई छ आपणो? जतरा आपण लारा कीर्ती करन मेल जाया, वतरी आपण सोबतेर माई आवा, सोबतेर माई। धन कमायो, खेती कमायो, जीव करन। ए बेटा बोडीमा, नाती पोतेमा, खायू कर। जीवरा पाणीरो पूरा पूरा। ताणी मनक्या जलमाई बाळो। 84 योनीरो फेरो चुकाडो। ताणी जलमाई बाळो मारो। हवा तीन प्रकारेर छ। रामभ्या, हवा कतरी प्रकारेर? तीन प्रकारेर छ। वो हवा माई जीवन जायवाळो छ। एक हवा, एक प्रपंचेर छ। हा, हा। एक हवा, अरे वा। ये आपणी हवा गरमी वेजाव छ नी, हा बा। वो गरमी हटायवाळ हवा छ। अरे वा। अन एक हवा, हा बा, वो फुगा छ। हा बा। माई आत्मा कर फुगा बेटो छ। अच्छा, अच्छा। वो फुगा फुटगो, हा, पंक्चर वेजाव छ। हा बा। जने? हा, हा। ज्ञानेश्वर माऊली को, काय को? अलंकावती पुण्यभूमी पवित्र. हा, तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. वो सुमंत्र, हा, हा। अलंकार छोडतानी ने, अरे बाबा। वो पुत्र जो छ, वा भाई। ई 3.5 हातेर देहेन, हा बनी। आज बापू छोडन चले गो। चले गो। करतानी ने, हा, लार काहीतरी जीवनात सुखी मळी छाणू। हा। करतानी, वा, ही कर्तबगारी कर, कर्तबगारी। ही तो जीवना ही तुम्हाला मळेनी। मळी रे पण तोरा मला मावेनी। करतानी जीवनाचो गाडी बारोरा। बोल भाई बोल। वा भाई वा। साधू संत के आशीर्वादी मारोरा। बेटा बोडीमा नाती पोतेमा। जीवना पाणीरो भूरा भूरा। केदी रे मार कविजन केदी रे? हावनी। मुट्ठी बांध कर आया जगत में। हाथ पसार के गया। पण खाई। हा, हा। सातेर माई काई ले जायचं? काई छे? येर वळख कर, येर वळख। जरा ज्ञानेश्वर माऊली को। कांडा पेरा चांदणी, अरे वा। ऐसी केली से बांधणी। शाबास। बाळ रडे परतीतनी। हा, हा। कोणी खाई? वा। काई जोड घालो छू। हा रे। ए जीवनेर वेला वेलाती घडो छ। घडो, घडो। कोणी खाई? हा। जरे, हा, वेलाती कु घडो छ। हा बनी। कतरा सांडा छ और कतरा ई जोड छ लगा मेलो छ। वा, वा। और कमाल छ घडीवाळे। कमाल छ रे। आणू रे।